राम राम भाई सबनै। आज गणपति बाबा की कहाणी सुनावांगे हम। दो भाई थे, दोनों न्यारे हो गए। बड़ा साहूकार था, छोटा बड़ा गरीब रह गया। तो छोटी बहू बड़ी बहू के काम करण जाया करदी, उनका काम करया करदी। वा झाड़ू पोछा करांदी, उसके कासण मांज आंदी, उसकी रोटी सब्जी बणा आंदी, सारा करांदी उसका काम। तो फिर एक दिन उनका खाणा कोनी बण्या, वार होगी, नहीं खाणा बण्या। उसके बाळक नहीं आए थे, कहण लगे आज नहीं आते। जब उनका काम करा करती ना वा, वा उसनै कुछ खाण नै दे दिया करै थी, फिर अपणे बाळकां तै भी वो उसनै खुआया करदी, अर आप भी खुद भी खाया करदी, क्योंकि उनका गरीब था घर। उसका आदमी बाहर जा रहा था काम करण खातर, अर वा लुगाई थी, उसके छोटे छोटे बच्चे थे। अर फिर वा है नी, उसका काम करके आया करदी, वा उसनै खाण नै दे देंदी, वा आके नै खा लेंदी, पेट भर लेंदी। एक दिन उसनै खाणा कोनी बणवाया, कहण लगी आज नहीं खाणा बणवांदी मैं, आज तो जा तू ए न्यूए। वा बेचारी आगी, आए पाछे बोले बाळक, मम्मी मम्मी मन्नै खाणा दे, खाणा दे माँ जी, हमें खाणा दे, हम भूखे हैं, म्हारा पेट खाली हो रहा है, म्हारा पेट खाली हो रहा है, हमनै भूख लाग रही है, भूखे, रोटी दे दे, रोटी दे दे। अर वो बच्चे भी अर उनकी मम्मी भी, गणपति महाराज की मूर्ति धरी थी भीतर, वो स्थापित कर राखी थी। तो उसकी हर रोज पूजा करया करदे, हर रोज पूजा करया करदे, बच्चे भी करदे अर वा भी करदी। तो उस दिन फिर वो बाळक भूखे थे, भूखे होकै नै उननै गणपति बाबा तै रोज प्रार्थना करी, हे बाबा, हम तो भूखे रह गए, तन्नै भी नहीं कुछ खुआ सकते, तेरा भी नहीं भोग ला सकते, अर हम खुद भी भूखे, तुम भी भूखे। हे गणपति बाबा, इब के करूँ? हे गणपति बाबा, इब के करूँ? हे महाराज, इब के करूँ? हे गणपति बाबा, इब के करूँ मैं? हम तो कति भूखे रह गए, अर तू भी भूखा, हम भी भूखे। बेचारे भूखे रोंदे पिटदे सो गए। कोई पालणे में सो गया, कोई खाट पर सो गया, कोई खटोले पर सो गया, कोई मम्मी के पास सो गया। छोटे छोटे बच्चे थे उसके। तो रात होगी, रात होए पाछे गणपति बाबा नै सुणी। गणपति बाबा तो आए रात नै, आए तो बोले, हाँ बोल बेटा, तन्नै के खाणा है? वो बोले, मन्नै तो बाबा चूरमा खाणा है। चूरमा खाणा है? अक हाँ। अक ले तू चूरमा, उसनै उस कटोरे से में धर कै चूरमा नै उस तै एक तै दे दिया, ले बेटा तू चूरमा खा ले। वो दूसरा बोल्या, बाबा मन्नै तो है नी रसगुल्ले खाणे हैं। उस तै रसगुल्ले दे दिए ल्या कै। वो तीसरा बोल्या, बाबा मन्नै तो दूध पीणा है। उन्नै तो दूध दे दिया ल्या कै नै। फेर बोल्या, उसकी माँ धोरै आया, बोल्या, माँ जी, माँ जी, हाँ, मेरे तो पोटी लाग रही है। कौण है? अक मैं गणिया हूँ। गणिया है? हाँ। अक पोटी लाग रही तेरै? हाँ, पोटी लाग रही। जा उस कूण में, वा कूण खाली है, उसमें कर ले पोटी। कर ली। फिर दूसरी कूण में, माँ और पोटी आगी, अक दूसरी कूण में कर ले पोटी। वो दूसरी में कर ली पोटी। फिर तीसरी कूण में कर ली पोटी। फिर कहण लाग्या, माँ जी, अक हाँ, मन्नै तो धोणा था मेरे पाछै। अरे कड़ै उठूंगी, तू मेरे सिर में धो, पूंज ले, मेरे सिर पै पूंज ले तू। उन्नै तो उसके सिर पै पूंज दिया। पूंज दिया तो बाळक भी छक कै, बाळकां नै भी चूरमा भी खा लिया भाई, सारी चीज खा ली उन्नै तो, छक छक कर सो गए मजे तै। अर भाई वा उसकी माँ उठी तड़कै, तड़कै उठी, लखावै, मोती चमकै उसके तो घर में, मोती, हीरे, जवाहरात, मतलब ठीक लाग रही उनकै धन की, अन्न के कोठे भर गए, धन के बुखार भर गए। अब भाई उनका तो इतना धन हो गया, बहुत घणा धन हो गया। अर इतना धन हो गया, अर चून भी, रोटी भी, सब किमे बण्या धरया उनका तो। फिर वा तो तड़कै कपड़े लत्ते सब क्यां की ठीक लाग गई उनकै तो। घणे घणे कपड़े धरे उनके, सारे बाळकां के लत्ते भी धरे, उसके भी धरी, खुद साड़ी भी धरी, सारी चीज धरी उनकै। उनकै तो ठीक लाग गई, इतनी सारी चीज होगी। तो फिर उसनै तड़कै उठे, ताता पाणी करया, उसकी मम्मी नै देख्या, चौंध गई उसकी मम्मी तो, कहण लगी, इतना सामान यो कड़ तै आया? रात नै गणिया आया था। वो गणिया कौण था? वो गणपति जी तो ये थे। वो बाळक बोले, यो गणिया तो यो ए तो म्हारा गणिया, यो गणपति है जो, यो ए तो म्हारा गणिया। अर यो आया था रात नै, अर इसनै म्हारे तै खाणा भी दिया था, हम ठाए भी थे, अर फिर हम सोए भी, अर इसनै दिया म्हारे तै सारा सौदा। अर फिर उसके तो है नी घणा धन हो गया भाई उनका तो। अर वा उसकी ताई के बाळक आए, वो बाट देखे, अक कोड़ बरसीन आवेगी वा काम करण खातर, जब आवेगी म्हारा काम जबे बणेगा, जबे फिर हमने खाणा खूणा बणावेगी। आई वा तो उसके बाळक घाले उसने, जाओ बुला के ल्याओ अपणी काकी ने। काकी धोरै आए, वो तो हलवा बणा रही, पूरी बणा रही, छोले, सब कुछ बणा रही भाई। अच्छा सारा खाणा बणा रही, पकवान बणा रही, सारे नहा धो रहे, नए नए कपड़े पहर रहे सारे। अर भाई उनका तो ठाठ लाग रहे। वो तो छोरा भाज्या गया उल्टा, माँ हाँ, मेरी काकी का तो है नी, सारे तो नए लत्ते पहर रहे हैं और उन्हें तो है नी खाणा, छुट्टी का खाणा बणा रख्या है, कितना ही खाओ, उनका तो घणा ही खाणा बण रहा है और सारे लत्ते पहर रहे नए नए, और वो तो नहा धो रहे हैं, सारा काम कर रहे हैं। अर फेर वा खुद आई, कहण लगी, उनका कड़ै तै आ गया इतना धन। फिर वा आई, आई तो वा उस टाइम पर वा आरती करण लाग रहे गणियां की, गणियां की करण लाग रहे, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता थारी पार्वती, पिता महादेवा। भाई टाल बाजण लाग रहा, जमा टन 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 टन। वा तो देख के ना एकदम बेहोश हो गई, यू इतना धन कड़ै तै आया इनका। कहण लगी, इतना धन थारा कड़ै तै आया? आरती पूरी होगी। कहण लगी, ले तू भी प्रसाद ले ले, लड्डू का प्रसाद बणाया उन्हें। कहण लगी, ले तू भी प्रसाद ले ले बाण। उन्हें भी ले लिया। कहण लगी, प्रसाद तो जब लेऊंगी थारा, जब तम नू बताओगे अक यू धन कड़ै तै आया, अक यू धन कड़ै तै आया। कहण लगी, बताऊं के बेबे, रात नै हम तो गणपति की पूजा करया करां, अर गणिया दे गया, म्हारे तै तो सारा सामान दे गया। अक ठीक है, तेरे तै गणिया दे गया? हाँ, गणिया दे गया। ठीक है, मैं भी गणिया की पूजा करूँगी। उन्हें तो जाके वा भी गणिया की पूजा करण लाग गई। गणिये ने सोची, वा तो करै थी बेचारी भूखी थी, अर या करै बेईमाने में, अर इसका के इलाज करूं। कहण लगी अपणे घर आळे तै, अक मैं तो रोऊंगी पीटूंगी, मैं तो रोया पीटा नहीं जांदा, तू मार मेरै। उसने तो मारया, उसका फट्टी मारी सिर में, उका तो पट्टी बंध गई, सिर फूट गया। सिर फूट गया तो उसने फिर रो रा के वा तो सो गई। वो गणिया आया फिर रात ने, कहण लगी गणिया, हाँ बोल, बोले तने कि मेरे तो बोले पोटी आ रही है। बोले पोटी आ रही है तो बोले उड़ै कर ले कूण में। कूण में पोटी कर दी। कहण लगी, कड़ै पूंझूं? अक मेरे सिर कै पूंझ ले। उसके सिर कै पूंझ दिया, वो में बदबू उठा दी जमा कती। उका तो बांस उठगी पोटी में, अर उसके सिर में तो हीरे मोतियां की जमा लार ला दी, इतने सुथरा सिर बणा दिया बेचारी का। अर उसके जुण सी ने बेईमानी में करवाया था, उसका घर में बांस उठगी। फिर आई वा तो आए, मेरे में तो बदबू उठगी, म्हारे घर में भी बदबू उठगी। नू बोली, तन्ने बेईमानी तै करया था, हमने ईमानदारी तै करया था, अर गणिया पै माफी मांग ले, अर जब होगा ठीक। फिर उसने तो भाई उस तै प्रार्थना करी, जब उसने गेला करी प्रार्थना, जब गणिया ने उस तै वा गलती माफ करी, फिर भाई गणिया ने वो सारा ठीक ठाक करया। गणपति बाबा की जय हो।